ॐ यज्ञेन यज्ञमयन्तन्त देवास्थानि धर्माणि प्रथमानि आसन् तेह नाकं महिमानः सञ्चतयन्त्र पूर्वे साध्याः शान्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजाधिपत्यमयन्त समन्तपर्या ईस्यात् सार्वभौमः सर्वायुषा दान्ता परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकरा इति तदशेषः श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे अवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदैति। ॐ भूर्भुवस्वः। ॐ गं गणपते नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्वः। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्।